कूड़ा ठाण आला ले ले, उससे ठा दे सारा कूड़ा, सैड सैड कर ले। अच्छा, मैं के बेल्ली बैठी हूँ। ए, माँ आगी न तो छो में आओगी खामखा में। तने बेरा से बात बनानी से उसने। माँ की तो आदत खराब से, कितना ही कर लियो। हाँ, माँ की तो आदत खराब से, अर थारी, अरे थम अपनी बताओ एक बार मने। माँ क्यां ने छो में आई रह 24 घंटे, बता के हम ठाली बैठे सां इब। छो में कोनी आ रही, एक जणी तो झाड़ू का लाग रही से, एक जणी बर्तन का लाग रही से, यो थारे घर का काम निपटेगा के ना निपटेगा, न्यू बता दो मने। माँ, लाग तो रही होगी, न्यू बता, एक एक काम करांगे जदे बनता होगा। हाँ, तो के लागण में लाग रही सो, सब दिन इसमें काट द्योगी। सब दिन क्यों काटना माँ? रोटी टूक का काम होया से, इब बर्तन धोवांगे सारे, ठीक है? तू तो घणी तर-तर जबान ना चलाया कर, तू जितनी जबान चलाओ ना, तो इतने हाथ चला लेवे, तो बड्डा बड काम हो जावे। माँ, कौन सा काम रह गया घर में? न्यू तो बता दे, सारा तो बन गया, बस यो ही लास्ट है। मेरी बात सुन, तेरा बाबू आण लाग रहा, छुट्टी मिलगी, सुनील का फोन आया था और रास्ते में आ लिए वे। बैठक की सफाई कर दी थमने? माँ, झाड़ू तो काढ राख्या उसमें, सफाई ने के लाग रहा है उसमें? रहण दे, मैं जब बाहर गई ना, देख के गई थी, सारे में कूड़ा पड़या था। ठीक है, तो दोबारा देख लेंगे। दोबारा देख लेंगे। एक बात बताओ, इब तेरे बाबू ने छुट्टी मिलेगी, बगड़ के सारे मिलण आवेंगे, के ज्ञान सै अर के नी, तो के कहेंगे अगले आकर ने के बैठक तो देख कितनी गंदी पड़ी सै इनकी, दो दो बहू घर ने सै। माँ, न्यू बता, किसका घर में बहू कोनी? अर कौन सा काम छोड़ा हम? साफ सफाई सारी कर राखी है, आ जांगे मिलण ने। और के माँ, सफाई हो तो रही से, और के करना से? तन तो नुए बात मारनी आवे से बस। थमने मेरी सारी बात उल्टी लागे से, जबकि मैं सारी बात सही कहण लाग रही सूं। झाड़ू थमने काढ दी बैठक की, उड़े चादर बिछाई, कोई सुथरी सी चादर बिछा दो। और ये देखिए, सीळा चूल्हा पड़ा है, इसमें अंगारी कर ले, तासले में घाल के अंगारी धर दियो। ठीक है माँ, ठीक है, गुस्सा ना करे, सारा काम बन जाएगा। चादर वे मेरे धोरे पड़ी है नी, वे बिछा आऊंगी। ये के गुस्सा ठंडा कर लूं मैं? मैं न्यू कहूं, मेरा कति पैरां के नीचे जमीन सरक रही से। अरे एक काम करिए, यो बालक ने दो घूंट चा की और बना दे। ठीक से माँ। ए चंपा, नू लागे है माँ ने तो, हम तो दूध पीती बच्ची सां, हमने क्यां का ज्ञान से? थोड़ी देर चुप रह जाएगी तो के बिगड़ जाएगा? डट्या ही तो ना जाता। माँ की तो आदत है बोलण की, थोड़ी देर बोल के आपे रह जाएगी, काम तो आपा ने करना है। हाँ, ठीक है माँ, चादर तो बिछानी ही पड़ेगी, अड़ोस पड़ोस के आओगे, बातें बनाओगे। उनका तो काम ही हो रहा है। कितने गेर दी माँ, तू भी बात सुना छोटा हो रहा है। या धर रखी है रे, मेरा फूफा धर के गया हो रही है। मांज ले, मांज ले, जल्दी आण वाले हैं बाबू। देखिए, दांव चढ़ाइए कदे। ना, आराम तो चलो। देखिए बाबा। आ गई। हाँ, हाँ, बेटा, आड़े क्यां तै बिठाओ हो, बैठक में ले चलो ना भीतर। बैठक में भी उड़े डाल रखी खाट खूट। हाँ, उड़े लगा राखी से बेटा। फिर उड़े ले चल। एक बार तो बैठण दे, 2 मिनट तो। कोई ना, मैं पर उड़े लिया थे। डॉक्टर के बोल्या? डॉक्टर के बोल रहे थे, आप वाली फीस तो मतलब फोड़ के हाड़ लगा लगा टीके। अरे टीके तो लाओगे बाबू, दवाइयां बिना काम थोड़ी चलेगा। अरे एक तो या सुई सी लगा के छोड़ दी थे, सारी रग सुई। तो इसने नू ना मसला है। के करूं, तो जून चाले से। तो उड़ा डट्या कोनी जदे तो या लगी सुई, जा तो सुई है री। उड़ा लेबर जदे उन्हें सुइयां ने पैड़ बनावा। ये तो हर जगह नुए करया करें। मैं न्यू कहूं बेटा किमे खाण पीण के परहेज बता दियो जो भी सै, कदे खामखा मैं उल्टा सीधा दे दूं। खाण के परहेज तो सारे सै, इसती दलिया देणा है वैसे। अच्छा। बाहरी कोई भी खाणा कोनी देणा। छाती में इन्फेक्शन से घणा। फिर एक काम करूँ, चाह चू तो बताई होगी डॉक्टर ने। हाँ, चाह की घूंट बना दे। चाह बना दूँ और थोड़ी सी बार में दलिया बना दूंगी। हाँ, मैं उड़े चल रहा बैठक में। चलो, बैठक में चल। ले चलो। और बेटा, मुंह हाथ धो। अरे दलिया दिन दिन में बता से, एक टाइम तो रोटी खुआइए, एकला दलिए के पड़ा। एकदम कोनी खाणी बाबू, छक के कोनी खाणी एकदम रोटी। 5-4 दिन में किमे कोनी होंदा। आप भूखा और राख दो थम ही मने। ज्यूकर बालक और ये डॉक्टर कहेंगे ना, मैं तो नू करूंगी। मानता है तो कोनी हो, मैं मेरी तो कदे कोनी मानी। बता, ये भी क्या मानूं? जब डॉक्टर ने कह दी तो छोड़ इसी बात पर मत लिया। अरे न्यू दोनों क्यों पिलम रे सो? थारी भी थारी माँ का ना, न्यू ही चालो सो। बाबू, उड़ै अस्पताल में तो तन्नै पकड़ पकड़ बाथरूम में ले जा थे। अरे, वो अस्पताल में तो फर्श ही इसा सै, माणस ना तिसल की पड़दी आणी बारे को लग। और ठीक से लेट जी तू। लेट जी। ओ, सिराणा भी कोनी देख। अरे बस, या कामण लगा लेंगे। थोड़ा नीचे ने हो ले बाबू। अरे मैं आप हो लूंगा। छोड़ ल्याऊंगा बाबू। ना, इतना कोनी जाड्डा लग। फिर यो कंबल सा ओढ़ लेंदा। हाँ, यो तो ओढ़ रहा मैं। ओ। भाई सुनील। हाँ भाई। इब ती तो थे अस्पताल में, और डॉक्टर संभाल कर लिया करदे। अरे इब जिम्मेवारी है अपनी, मैं तो रहूंगा ड्यूटी पे, और बाबू की संभाल राखणी तन्नै सै। भाई, या बात भी बताण की सै के? मन्नै दिखदा कोनी बाबू बीमार सै, संभाल तो करणी ए पड़ेगी। मेरा तो बताण का फर्ज सै, संभाल तो तू ए करेगा, घरां तो तू ए रहवै सै। मैं ठीक सै, मैं करण लाग रहा। करेगा तो बाबू थोड़ा ठीक हो जाएगा। अरे आधा ठीक तो मैं ही हो जाऊंगा। अस्पताल में तो धक्के बीमार कर दे सब। कोनी करदे बाबू, वे टीके लावैं, दवाई ठीक होण खातर देवैं, न्यू कोनी बीमार हो जाएगा माणस। अरे उड़ै सारे दिन तो दवाइयां की बांस चढ़ ज्या सै दिमाग में, ना तो ढंग तै रोटी भावै। अर साला कोई न कोई बराबर में इसा मरीज आया रै, के बेरा कड़ै तो थूक दे, कड़ै उसका मूत लिकड़ जाए, आदमी का वो ही गिलाने हो जा सै। बाबू, अस्पताल में तो इसा ही काम होया करै, सारे मजबूरी में आवै है, कोई जाके राजी कोनी बाबू ओड़ै। अरे यह बात कहंदे आणी मन्नै 5 दिन हो गए थे, छुट्टी दिवा दो, छुट्टी दिवा दो, मैं ठीक सूं। फिर मान्ये नहीं, उड़ै धक्का तै घेर ही राख्या। न्यूए धक्का तै क्यूकर घेर राख्या था बाबू, छाती में इन्फेक्शन हो रहा तेरे। हाँ, ये इन्फेक्शन और ये डॉक्टरां की बनावड़ी बात सै। इन्फेक्शन ना बता मेरे के हो रहा सै। डॉक्टरां की बीमारी तो डॉक्टरां तै जागी, घरां बैठे के इलाज सै किमे? छाती में दर्द कोनी होया करता तेरे? अरे छाती में दर्द तो ऊं भी हो जा, तन्नै न्यू बेरा सै, ये बुढ़ापा में आके चोट सेधै सै, जवानी पर हम कबड्डी खेले जब देखो गोडा लागोड़ा सै। ए राम राम। ठीक सोगे? हाँ, ठीक सै। बाबू, मैं न्यू कहूँ थी, थारे खातर है ना, मन्नै बाल्टी में पाणी घाल के ना धर राख्या सै, गरम गरम सै कती। अरे एक बार नहा ल्यो जाके। चाह पाणी तो प्या दो पहली, आंदे नहाण की लागी। तो भी बोळी बात करण लाग रही है। इबे कोनी नुहाणा बाबू? 2 दिन ती नुहाणा कोनी हो कदे आड़े। ना भाई, नहाऊंगा पक्का, 2 दिन बिना नहाए को रहा जा। सुनो ना, मेरी भी तो मानो, बताऊं के है, हॉस्पिटल में रहे ना इतने दिन, देही अकड़ सी गई होगी। तू घणी डॉक्टर ना बण्या कर, परहेज तो पुगाणे पड़ेंगे बे। ठीक सै, तो मैं चाह ल्या दूं फिर बाबू खातर। लिया बैठ के। या भी बावली सै जमा। और बोला, नहाणा क्यों रहा बाबू? जणे मजा होगा। अरे, नहाणा तो पड़ेगा, ठीक है सै बहू। फिर नहा लिए, सांझे से नहा लिए। हाँ, घाम लिकड़े से नहावांगे। तड़कै नहा लिए, घाम लिकड़े से। हाँ, उड़ै अस्पताल में नहाण दिया सै के, अभी कई दिन हो गए। इसकी तो ये बात सै भाई। और भी उस नर्स का गैल खइये पाड़े रखे इसने। अच्छा, खइये, तू न्यू बता, अन कुर्त्यां में भी बांस आण लागी, माखी लागण लाग जाएगी, जित नुहाओगे के? फिर उड़ै बाबू, तू फिर वे बात करण लग गया। तू कर ले वे बात, मैं जाऊं। अरे मेरी बात सुन। हाँ। बाबू किमे भी खाण पीण की चीज मांगे, तन्नै ल्याणी है, चाहे फल मांगै और चाहे फ्रूट। कोई दिक्कत कोनी, मैं ले आऊं। हाँ, टेंशन नहीं। किमे खावैगा जदे। खावैगा जदे उठेगा भी हो। अच्छा, ठीक सै। मैं वो जाया। उन्हें कहिए चाह बण गई होगी तो। अरे अनिल। हाँ बाबू। मन्नै न्यू बता, देख तन्नै बेरा सै, होक्का बिना मेरे डटिया कोन्या जा, एक हफ्ता हो गया होक्का पी, उस बेई तो कोन्या नाट्या होगा। बाबू, इस होक्का नै तो तू अस्पताल में गेरया सै, जै इसके परहेज राख ले, तेरै किमे बीमारी कोनी। अरे सारी डॉक्टरां की भी नहीं मान्या करै, एक होक्का तो प्या ही दे। किमे कोनी पीणा, बोल बाला लेट जाणा। चाह पी के सो जी। ऊं नहीं मरूंगा तो ऊं मारोगे आधी मौत, या तो मेरे जचगी। ए बण गई हो तो चाह दे आ तेरे बापू नै। लाग रही है बनाण नै। आए माँ, एक बात बता, उड़ै बैठक में सोर सार तो गेर दियो रै, वो कंबल ओढ़े पड़्या है। या बात मन्नै ना कहवे, अपणी बन्नो नै कह। तमनै दिखै कोनी के? एक बात बता, बाबू इब्बे तो आया है, सारे काम एकदम बण जाएंगे के? देख, सवेरे तो मुंह माथा फूकण लाग रही थी, मैं कहा, "ए बेटा, काम कर दियो, आगे तो आगो हो ने," पर ना, सुणाई भी कर अगली। माँ, एक ही काम है के घर में बाबू का? भतेरे काम सैं। बाबू का और किसका काम सै? ठीक सै तो, गर्मी ना खाओगा ना, धर आऊंगी सोड़। धर आओगी सोड़। आगे तो आगे पटबीसण की तरियां बोलणा आवै तेरी लुगाई नै, समझ में आई बात? तन्नै सिर पै धर राखी सै या। उसमें तागे पोगे फिर करनी देगी सोड़, और कोनी कर मैं। और टेक के आ रही ध्यान दे होटल ले रो। ले फिर, ये कपड़े बाद में ही धोऊंगी, पहले यो काम कर दियो। बता, कपड़े धोण चाल पड़ी, तब वो काम कोनी निपटाया गया, जरूरी था। दलिया, दलिया बणा सै के किमे? बनाण लाग री, देखो कद तक बनावेगी। ए, हो गया के? और कितनी देर होगी, तो चाय भी कोनी बणी है। बना ली बस, ये तो ले, ले जा तू ऊपर। तू दिया, तन्ने खावा सके। मेरे पैर दुखण लाग गे, तीन चक्कर मारे ही पहले। भाई, एक काम कर तू, उतरा बाबू ने तो छोड़, इसने लिटा दे खाट पे, इसके दाब दे मन्ने पैर। मैं दाबण आला है उसके पैर। मन्ने तो इसी बात कोनी कही माँ, खामखाई बात बनाण लाग रही तो। तो फिर तू बोला बाबू का काम सै, तन्ने नू कोनी बेरा। ले मन्ने दे। हाँ, एक बार चाली सै पटमेली, ठा के ने जेली। ना तन्ने के करा इनका? तू चाह घाल के दिया बापू ने। बापू का थोड़े कपड़े धर के आऊं काका, रुक जा। हाँ, तो बापू तो होगा इनने मैले कपड़े ने। मैं उनको फूक दे छान उसने। दिमाग खराब कर दिया, खड़ा की मारी अब। अब आला किते की? और बिस्कुट बाटू सागे, सागे वहाँ बिस्कुट। भाई, मन्ने कोनी बेरा, के आग लगा रखी सै, के ना लगा रखी। अपना देख लो। आराम में बात कर दिया करे। फेर इन्हें सवेरे समझाण लागी थी मैं, बेटा नू कर लियो, ए बेटा नू कर लियो, पर बेटा ना कड़ा समझ में आवे सै। एक बात बताऊं के माँ, बीमार आदमी आ रहा घर में, इतनी रुक्के मारेगी नी, पड़ोसियां में सुन जाएगा। फिर आराम तो तम मानो सो, मानो सो के आराम तै? क्यों, कानां में सुनती कोनी हमने, इतनी ऊंची आवाज करण लाग रही। तुझे ना चाह नोट धर दे, मैं बिस्कुट ले आऊं सूं, ना दिमाग खराब करे। एक गाल के लिए इतना कर दियो। पर गोली देनी सै उसकी, तू नाड़ तुड़वा मेरे, माँ जी समझा ले, छच्चे की मेरे को। भाई, ये जोड़े दो हाथ, तू ए समझा ले अपनी लुगाई ने। बिस्कुट ने दलिया बना दूंगी, के जरूरी है बिस्कुट देने? या चाय घंटा बनी, दलिया तो शांति कोन बने। अरे के रुक्के मचा रखे तमने, और ऊपर ती जाओ सै मेरे। मैं ना कहूँ हूँ, आड़े के आड़े टेट में ना चुप कर लिए ना, जीभ ना काट के बाहर फेंक दूंगी, देख ले। ठीक है, अच्छी बात, रांद कट जाएगी फिर मेरी भी। तेरी मैं रांद तो इसे काटूंगी, तो चली जा पे। तू भी माँ आराम तै बोल ले, तू भी छात ना गेड़ ना हो रही सै। ए माए, आए, अरे भाई, मन्ने और चक्कर आण लग गे रे, सिर में गलक लाग तो मुंडी डाल है। फिर भोंक्या थोड़ी करे। अरे के बापू खून पी रखा है इन बहुआं ने मेरा तो। पी रखा। मैं बिस्कुट ले आऊं तो इतना बढ़िया चढ़वा दे। अरे तो जा निकल जा, ल्याणा हो लिया, देणा हो तो दे दे, टाल सही। मरण दे, मर जाण दो, मैं कटण दो कलेश। ना खा रखे मेरे घर का पति। ऊपर ती आवाज जाओ सै, बीमार समझ तू तो मैं जा कर। मैं तो चलो करते है, नहीं खोपड़ा मारूंगी देख ले। थोड़ा मेरे बापू को भेज जाए, जाके। सारे के सारे मन्ने ऑर्डर देण लाग रहे सै। माँ क्यां नै दुखी हो रही सै, दलिया मैं ही बना दूं, 2 मिनट में के वार लगेगी। मैं तो तू मिट्ठी बिजली तो शुरू तै सै, काम का टोला नहीं लेना, और तू इतनी बड़ी बड़ी बात बनावेगी। माँ, एक तो आराम तै बात कर ले, वो बाबू भी नू कहवै था, नीचे के रोला हो रहा सै, कर लूंगी काम। ए माँ, ठीक सै, मैं दलिया बनाऊं सूं। बना ले, मैं तेरे बाबू धोरै जाके बैठूं सूं। का धराई माँ? ले, बात नहीं। वो चप्पल कड़ै है? चप्पल भीतर धरी है। फिर मन्ने देख, देख के जा। हे भगवान। सो गए क्या आप? कड़े सो गया? गोड्यां में दर्द हो लिया करते, ऊपर नीचे भाज भाज के मेरा तो। किमे तो तेरा शरीर भी भार्या हो गया, गोडे के करें। फिर श्याणा, एक बात बता, 70 बीमारी लाग रही सै मेरे भी, किते शुगर है, किते थायराइड है, किते किमे, किते किमे। वजन मेरा ना बढ़ेगा तो किसका बढ़ेगा? इब न्यू बताओ, डॉक्टर ने के बताई सै? के बताई सै? तन्ने बेरा है डॉक्टरां का तो देश जान के तो परहेज दे दिए, सब किमे खाणा पीणा बंद कर दिया। तू न्यू बता, माणस खावै ही नहीं गा तो उठेगा क्यूकर? तन्ने सारा बेरा श्याणा, अस्पताल तो एक जेल की तरियां सै, उड़ै कैदी पहुंचा और पुलिस है ना अपनी कार्रवाई चालू करनी सै। ये उनकी मानां तो मर गए और ना मानां तो मर गए, क्योंकि उनकी मानने पाछे तो नू सभी परहेज निभ जावेंगे तो आप ठीक हो जाओगे। और वे कौन सा गलत कहवै हैं, वे भी तो ठीक कहवै हैं। स्याणी, या बात तो तेरी ठीक सै, फिर तन्ने न्यू बेरा सै, अस्पताल में आदमी आधा बीमार तो ही हो जा सै। कितना तो दवाइयां का खर्चा, डॉक्टरां की फीस, अर फिर उड़े तो पाणी भी मोल मिले, अर वो भी ढंग का कोनी। या बात तो ठीक कहो श्याणा। उड़े तो अगर एक गोली भी लेवांगे ना, पर न 5 रुपए की मिलेगी, उड़े 20 रुपए की मिलेगी। यो तो मालिक का शुक्र सै जो दोनों बालक कामल सैं अपने। या बात तो ठीक है स्याणी, तो छोरे बहुत काम के अपने, नहीं तो आजकल की औलाद कड़े पूछे सै बुढ़ापे में। बीड़ी? ये बीड़ी किसने पी सै? अरे क्यों किलकी मारे सै? अनिल ने पूछूं था, नू बोल्या, बापू के परहेज सै, या लुक के एक बीड़ी पी सै। मन्ने इस बात का बेरा सै, तन्ने जीणा कोनी। समझ में आई बात? क्यों उन छोरां ने भी काल कर रहा सै और क्यों हमने काल कर रहा सै? इससे बढ़िया तो नू कर, हमने दे दे जहर की गोली। अरे क्यों टाडै सै, तन्ने न्यू बेरा सै, यो बैर लाग रहा सै, छुटदा सा छुटेगा, कोन छुटा एकदम। जब बैर तो मैं इसे तोड़ूंगी, तेरा समझ में नहीं आवेगी। आने दे छोरे ने, अनिल ने, मैं बताऊंगी। अनिल रे! डट जा, डट जा, क्या है, मैं शांति रखे कर, तू क्यों किलकी मारे सै? छोरा के सोचेगा, तू तो बाबू पर खर्चा लगावे, बाबू परहेजे को रख, क्यों बेइज्जती कराओ सै? फिर जो सोचेगा सही सोचेगा, कम से कम किसी की तो मानोगे, मेरी तो माननी कोनी आपने। बढ़िया सै, मैं तो उनको, मेरा कलेश कट जावे इस घर तै, मन्ने ठा ले राम, सुथरी सुणागा। अरे सारी उम्र तेरी मान की तो काट दी, वो लुगाइयां आई फंड फेरिया ले देख। मेरी कड़े मानी सै, मेरी मानी होती तो या बीड़ी थोड़ी ना पीऊं रात। अरे तो सारी उम्र होगी पींदी आणी बीड़ी, एक बीड़ी में के जी लिकड़े मेरा। न्यू तो देख ले, ये तो अस्पताल में तो ले आए सै बालक, कितनी थाई हांडे ये, क्यों बालकां की बिरान माटी कर रखी सै। अरे किन्ने बिरान माटी कोन कर रखी, चुप हो जा, कौन सा आया आ गया और देखेगा तो न्यू कहेंगे, माँ क्यों रोण लाग रही सै। छोरा का तो फर्ज सै और अगले निभाण लाग रहे सै। अगर तन्ने ना ए जीणा ना तो बीड़ी हुक्का सब किमे पी ले, दारू भी पी ले और मर जा कट्टे कलेश। ले भाई, इस लुगाई की सारी उम्र लिकड़ गई, तो कलेश करना नहीं छोड़्या। मैंने तो आकर ने गलती कर दी, वो तो धोरे बैठना ही नहीं चाहिए था। अरे जा तू तेरे काम कर ले, कोई देर शांति तै तो लेट्या रहूंगा, आंधी वही बात है। एक बात तो है, डॉक्टर ने बाबू का तो हुक्का छुटवा दिया, इब वो पीण लाग गया, सब दिन चूल्हा जगदा ही रहवे। जीजी के बताऊं मैं, एक बिगड़े है तो दूसरा सुधर जा, दूसरा सुधरा तो तीसरा बिगड़ जा है। बेरा ही नहीं। एक बात और है। हाँ। इतनी सेवा करण लाग रहे बाबू की आपां, फिर भी ठीक कोनी होण लाग रहा, के बात हो रही है? बेबे, मन्ने तो नू लागे यो बूढ़ा ठीक होवे कोनी ना, इतनी सेवा होए पाछे तो माणस घोड़े वर्गा चाले। तू कहण तो ठीक लाग रही है, टेमू टेम गोली देवां, टेमू टेम पीण की दवाई देवां, बता क्यों कोनी असर करदी? अरे बेबे, तेरे आली बात ना, फल फ्रूट से मरते उसके। बेबे, मन्ने तो न्यू लागे इसका टेम आ रहा है, जद इसका आराम कोनी होंदा। नहीं, इसी तो क्यों सोचां आपां बावली, बैठक अपनी सुन्नी सुन्नी हो जा सै इसके बिना। कौन मार के राजी है, इसका ढंग देख के कहूं मैं तो, और के मैं न्यू चाहूं भी यो मर जे। या बात तो सही कहो है। अर तन्ने एक बात बताऊं, कल माँ क्यों छो में आ री थी, तन्ने भी दलिये में नमक गेर दिया अर मन्ने भी गेर दिया, वो दुगना हो गया, जा तो चिल्ली मारे थी वा कल। ए, कितना ही कर लियो, माँ ने तो न्यू ए कहना, अर ये काम नहीं दलिये दलिये के, बड़ी लुगाई के होया करे, उसने संभालना चाहिए यो काम। ए, किसे दलिये बनावे थी यार, नरी भोकण भोकण की सै। और के, इतनी उम्र खाए पाछे तो आदमी ने। थम आड़े बैठी सो, काम धाम कोनी बेबे घर में किमे? माँ, खिचड़ी चढ़ा रखी है, देख ते ले कम ते कम। इसने तो आधा घंटा हो गया चढ़ी ने, देख ले कदे जल गी हो। माँ। क्यों जलेगी? 1 घंटा तो तन्ने भी हो गया जाई ने ऊपर। ए वा तेरी काकी परमेश्वरी कोनी के, उसकी सासू बीमार हो रही सै, इब छात पर बतलाण लाग गई। इब एक बात बता, बेरा नी लेवांगे तो काल ने म्हारे बेरे कौन लेवेगा बेबे? ये बुरे वक्त ने सबके बारणे आगे सै। हाँ माँ, तेरी बात तो सारी ए ठीक सै, बेरा तो लेणा ही पड़ेगा। या बात तो ठीक के कह सै, इब थाम तो बतलांदी अच्छी कोन लागदी, क्योंकि बालक रहगी, इब बूढ़ी बडेरी मैं सूं घर में, मन्ने बतलाणा पड़ेगा। इसमें आग बाल ले जल्दी तै, या जल्दी बन जाएगी। और चल, एक बार मावस के कपड़े काढ़ांगी। आजा। सारा ज्ञान बूढ़ी तन्ने ही है। नू तो है ना मंदी मंदी आंच पे पकण लाग री, पकड़ लेण दे। बाबू, हाँ। मैं रोटी राटी ले दूं, गोली ले लिए पाछे। अच्छा, भीतर फूक दिया गोले खुआ खुआ के। तन्ने कही थी वो काम कर दे। मेरे ती के कह दिया? अरे एक पूटा सा ल्या दे, रोटी बा जांगी, नहीं भीतर में टूके कोन चालना। ना ना बाबू, मैं को ल्याऊं, मैं इन्ना क्यों कलेश करवावा, जान ना, किसी ने बेरा पड़ गया नहीं। किसे ने कोन बेरा पड़े, तू ऐसी तैसी गोज मंगा लिया, ये मैं उरा गुदड़िया मार दूंगा, गाल में देंगे परन फेंक। तू उसने तो फेंक देगा गाल में, और वो बांस ने उसने कट टपा होगा। रात ने उरा मेरा कुण मुंह सूंघे सै? अर तू न्यू बता, अनिल तन जांदी आनी कही कोन गा, बाबू का किमे जी करे ना खाण पीण का, वो ही ल्याके दिए। तो बाबू नू थोड़ी कहा था दारू ल्याके दिए। अरे तो उसने के बेरा पटा सै, तू राजी कोनी के, मेरे भीतर में कोई नाज बिक जा। मैं तो घणा ए राजी सूं, जद तन्ने कहूं रोटी ले दूं, गोली ले ली पाछे। भावै कोनी, जीभ खारी हो रही है, भीतर में जहर हो गया इस दवाई का। अर तू घणी हुज्जत तो छांटे ना, जाके आगन ठेका पर ऐसे सी पौवा लको ल्या। तू बाबू मन्ने मरवावैगा, बेरा पट गया ना बाबू, देख ले। मेरी बात सुण, टाबरपण में तेरी माँ नाटी जांदी ना, जिद भी मैं तन्ने लुकमा कितनी चीज दिवाया करदा, अर तू बाबू की ओड़े एक बात कोनी मानना बुढ़ापा में। ठीक सै भाई, थारा राज आ गया, थारा मन की करोगे। न्यू कोनी बाबू, मेरी माँ नै बेरा पट गया नी, वा तो जीणे कोनी देगी मन्ने। अरे तू तो बावळा हो रह्या सै, उसके गोड्यां में तो दर्द रह सै, अर दिन छिप रह्या सै, वा गुदड़ियां में बड़गी होगी। कै दिन हो गए मन्ने छुट्टी मिली ना, कदे बैठक में आवै भी सै वा दिन छिपे पाछे? आंदी तो कोनी, या तो बाबू ठीक कहे तू, फिर दारू पिया पाछे गोलियां टाला होगी। अरे किमे आग लागै ना, सवेरे ले ल्यांगे, कोई टूक तो भीतर में चल जाएगा, रात सुथरी कट जाएगी, ढंग तै नींद आ जाएगी। अनिल नै बेरा पट गया नी, वे सांझ आली गोली कोनी ले रखी है तो पूरी होनी थी ना फिर। अरे एक खुराक फेंक द्यांगे, के सारा जहर खाणा जरूरी सै? किसे नै बेरा पटेगा तो तू पटवा देगा। एक जोटा हो गया, चिक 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 चिक, न्यू को तसी ले आऊं जाके। ले आऊं फिर, कह ना दी किसा का मेरे कदे आड़ै। अरे कोनी कहूँ, आगन डिग ले। अरे नींद आणी औखी हो रही सै, इसकै नहीं हो रही सै, बाबू ही बता देगा किसे नै। अरे सुमित, के कहना? बढ़िया। एक पौवा देवा ना। तै पिया तो कोनी करदा? अरे तू दे दे मेरे यार, क्या ना वो करे। ले, कर पीसे, 50 सै के? हाँ, 50 सै। तो दे दे थोड़ा। के करण लाग रही? पाणी भरूं सूं। थोड़े हाथ धुआ। लो, सीळा है पर। ओहो हो। छोरा पड़ गया था नाली में, उन्ने ठाए के आया सूं। ओहो। बाबू का के ज्ञान था? बाबू का तो के ज्ञान हो था, दोनों तबीयत बिगड़ती जाण लाग रही सै। फिर तन्ने फोन करके भी कोनी बताई मेरे ती। ये ड्यूटी पे थे, मखा के टेंशन दी, घर आया पाछे बेरा ही ना पाट जाएगा। फिर सुनील ने कह देंदी, वो ले जांदा हॉस्पिटल में, एक बार दिखाए तो ल्यावा रे, बेरा पाट जे के। कही तो थी, पर ये बाबू भी तन्ने बेरा सै, जिद्दी सै, ना मानता। नू कह ना मैं ठीक सूं, ठीक सूं मैं। यो बड़ो बना के ले जाणा पड़ेगा, नू कड़ै जावैगा यो। फिर तो नू करणा पड़ेगा। नू करो, नू कह दियो, तेरी दवाई खत्म होगी और डॉक्टर ने नू कही थी, मैं बदल के दूंगा दवाई। ठीक सै, इस बहाने ले जाओ, और तो क्या होगा? ले जाणा तो पड़ेगा ही। चाळे पाट रहे हूँ तो सेवा में कोई कमी भी कोनी छोड़ रहे। भाई, कमी तो कोनी छोड़ रहे। एक काम कर लो ना, मेरी मानो थमी, डॉक्टर बदल के देख लो भाई। फिर एक आधी बार किसी ने बताओगी जदे बेरा पाटेगा। मन्ने 4 दिन हो गए जाए तै, मन्ने कुणसे ने फोन कोनी कर। भाई, के फोन करां? उड़े ड्यूटी पे तू नू परेशान रहवे, फिर तू नू कहेगा, मेरा काम छुड़वा दिया, नू करवा दिया। तन्ने कद तक टोकूं मैं? फिर जोन सी जरूरी बात सै वा तो बतानी पड़ेगी। बस भाई, कोनी ध्यान में रही और नुए कोनी फोन करे हमने तो। फिर एक काम कर तू, वो दूसरा डॉक्टर कोनी हांसी में, उसको जरूर दिखा ले। और डॉक्टर की कमी है अड़े। डॉक्टर तो ठीक सै, तमने दवाई पानी टाइम पे कोनी दी होगी। सही बात है भाई, हम तो कितनी ए सेवा कर लेवां, नाम म्हारो ऊपर ए टेकणा सै। मैं इनको बुराई के टोकरे सिर पर धरे धरे, यो छोरा तुम्हारे। कदे देख लो, अपने बाप के कदी पैरां पर चाल रहा है यो। माँ, किमे बात कोनी, उनके भी टेंशन होगी, गुस्से गुस्से में कह दी। ये चिंता तो सही बतेरी हो रही सै, पर मैं करूँ तो करूँ के? मैं कौन सी कूण में जाके बड़ूं? किमे ना, तू बैठ जा ले, मैं कर लूँ काम। ये कर ले, और ठंडे पानी में थोड़ा कम हाथ दिया कर। तो ये सारा ताता कित तै लेके आऊं? मैं ताता पानी करण में लागी रहूंगी मैं। एक बात सै, चाला कर दिया तैं भी। के हो गया बाबू इब? अरे बारणा आगे तो ठेका गड्डा सै, 1 घंटा हो गया तन्ने चाहिए। तो लिया फिर मौका देख के, मेरी माँ थी नीचे। तेरी माँ ठेका कानी ध्यान कर रही थी के? तो कई बार लिया मारा। अरे लिया, दिखाएगा दिखूं तुम्हारा। बा करड़ी ना मारा घणी, मरवाओगा तुम। अरे किमे पानी पुनी को लिया के थोड़ी भीतर में जागी ना, जिद होक्का भावैगा। लियाओ। तो यो भी कड़वा लगे सै। बाबू, लियाऊंगा पानी, आस्ता तै, वो पानी का के करेगा? दवाइयां का टेम हो रहा, नहीं तो दवाई देनी सै बाबू ने। ताता देऊंगे, ताता में पी लेगा। ताता में और अच्छी, ठंड की टेम सै। ठीक सै, मैं लियाऊं। गया, बेरा ना कितनी बार लगा के आऊंगा। के सै? अरे वो सुनील पीवै था, यो तो मेरे कान नया आया सै, मैं तो परण करूं था। ये मन्ने खड़्या खड़्या देख्या सै उड़ै। तो डॉक्टर नै नाट रह्या तेरे ती। कोनी पिया, तेरा तो बहम हो गया। बहम कोनी हो रहा मन्ने, तू के मानना सै? 70 बार कह रह्या तेरे ती। अब के कौन दे गया तेरे ती यो? अरे मैं इनको वो पीवे था, इब वो नीचे गया सै पाणी ल्याण। वो तेरे धोरै बैठ के पीवे था, दो मारा थोबड़ी पे उसकै। इब उसमें होक्का पीण की लत लाग रही तो थोबड़ी पे मारी, वो कोई बालक सै के? और मेरी माँ के कहण लाग रही, बोले घणा हो रहा है, ऊपर तै होक्का पीण लग रहा तू। अरे वा तो न्यू ही बड़ बड़ करी जा सै मेरे, तन्ने बेरा ही सै उसकी आदत का, क्या होक्का पीऊं था, दवाई को लाग रही। दवाई तो तन्ने दी कोनी होगी, दिखाइए। अरे ली थी तो। यो के सै? अरे यो वो ही ले आया होगा आप खातर। कड़ै जा रहो? सुनील। ये बात जगह। सुन तो। अरे तो इसने तो धर दे। क्यों ना? यो कौन लेके दिया भाई? बाबू, यो कड़ तै लिया? अरे बाबू का क्यों नाम लगावै सै? बाबू तो उठ्या भी जा सै। ना, तेरे के जिम्मेवारी लेके गया था मैं? अरे तो इब क्यों किलकी मारो, क्यों तेरी माँ ने सुनाओ सो, वा तो महाभारत बना देगी उरे। महाभारत तो आज बनेगी। माए, सुणता कोनी? करवा दिया नहीं वो काम। अरे हाँ, क्या हो गया? देख ले इसके काम है। यो के ले रहा तू हाथ में? इन बाबू बेटे ने पूछ ले, पौआ सै। अरे दारू, तू दारू ही पीने लग गया है, शर्म कोनी आती तने? यो कड़ा देख, इसके सिरहाने धर रखा इसने। ये ऐसा ना खून पी रहा था, मैं को हुई ना कभी राड़ जगानी सै घर में। मरना हो तो मर मरा के पासा कर तू। अरे मैं पहली कहूं था ना, क्यों बुलाओ सै इसने? या तो राजी कोनी, ये दो घूंट भीतर में जाए पाछे कोई टूक सुथरी ढाल खा ल्यूं मैं। तन्ने तो ये दो घूंट मूत पी के ना तेरी तो रोटी चाल जाएंगी। अरे म्हारा जीना हराम हो रहा है, वो अरे। सही कहा है माँ, जब भी मैं न्यू सोचूं, यो बाबू ठीक क्यों ना हो रहा, कितनी सेवा पाणी करण लाग रहे, किम्मे नहीं टूटण देते इसका। बाबू तो और राही चाल रहे हैं, अर गेल्ले यो लाग रहा है, ल्या ल्या के देण लाग रहा है। ना देवर, कभी भी शर्म ना आती होगी तने। क्यों गल्ला पड़ लिया, मैं के करूं भी? यो तो पता नहीं के कहोगा। कहा के न्यू बोल्या, सारी चीज न्यू कह था कि मैं मंगाऊं तो ल्या के दे दिए। अरे फिर मैं न्यू थोड़ी कह के गया, तू दारू ल्या के दी इसने। कल वे जहर की गोली मांगेगा, ल्या देगा। क्यों बात का बतंगड़ बना दिया? ये बात का बतंगड़ सै, इतने नोट लागे सै अस्पताल में जाए पीछे, और तन्ने तो कदी गोभी खोद राखी सै म्हारी। नोटां आली तो देखी जा माँ, ओड़ा बैठा बैठा मेरा सोच होई रहा, मैं किस देखूं कि मैं ओड़ा करूं, तो किमे तो शर्म कर ले, बड़ा हो रहा है। तो मैं के करूं, यो मान्या तो कोनी थी था। अरे यो तो कोनी मानना है, यो कदे जिंदगी में मान जा तो ही मानना अपनी। देवर, कदे अपनी गलती मान लिया कर तू। अरे एक बात बता, जद ये पीनी थी तो दवाई मेरे पे क्यों लगाओ? देख ले, एक पौआ के मंगा लिया, सब किमे घर का पाणी पाणी नाचण लग गया। अरे तैं दो आने मेरे पर लगाए सै, मैं भी तो थमने पाड़ पड़ोस की उड़ उड़ करे थे। बाबू, मन्ने आने प्यारे कोनी, मन्ने तू प्यारा है। अरे बाबू इसा ए प्यारा लागे सै ने, तो ये गोले खा खा के भीतर बड़ लिया मेरा, किमे खाण पीण दोगे कोनी? तन्ने कोई खाण पीण का नाटक सै, जूस पी ले, फल खा ले, पर ना, तन्ने तो ये भावै सै। मन्ने न्यू बता, ये बहू सै, सारी हाण के सिर पर चढ़ी रहूं सूं मैं, कदे कोई सेवा में कमी छोड़े सै? मैं इन्ने इतनी सुनाऊं सूं आपके खातर, इस छोरे ने देख ले, इस छोरे ने देख ले, दोनों सेवा में लगे रह सके ना रह सके। क्यों सिर पर चढ़ रही? मैं के थमने उलाहना दिया सै के भाई थाम ए मेरी सेवा कोन करो? शाला देख, साफ सीधी बात सै, अगर तन्ने सेवा करानी सै तो बरसा करा ले, अर तन्ने ये गटके भावै सै तो एक काम कर, बिस्तरा छोड़ और काम पकड़। हाँ, सही बात है। सही कहा सै, बाबू का तेरा खर्चा हो गया तेरे ऊपर। बाबू, मैं तेरा नाटा था नहीं, मैं तू मेरा जीना कलेश करवाओगा, घर में मचवाओगा रोड़ा, ओए काम कर दिया तन्ने। मैं तेरा रोक मारूंगी, समझ में आई बात? एक बार भी तन्ने मेरे तै बूझी कि माँ बाबू या बात कहण लाग रहा सै? यो तो मेरा बाबू का बच्चा है जैसे। तो 3 दिन हो गए इसने कहते ने। फिर? फिर मैं उदन का टाल लग रहा था, न्यू बोला, "माँ, इतना छोटा है ना, लुकमा चीज दुआ करता तेरी माँ तो नहीं आ रही।" देख ले भाई, नौकरी छोड़े बैठा है, किसके खातर? बाबू खातर। नुकसान ही अलग तो होण लाग रहा है, शरीर का नुकसान अलग तो होण लाग रहा है, पर तू कोनी मानना भाई। ए माँ। और इसने कुड़ तन कुकर देखूं मैं, बोला, "भाई, मेरा तो जी करे, मैं मर गया तो मैं क्या करूंगा?" हाँ भाई, डट जा। पी ले। थोड़ा बेरा सच्ची सी समझ सकता है। माई, तू न्यू कर, नीचे जाके किमे बना दे खाण नै, और या बगा दी नहीं उसमें रंगा में। चल खड़ी हो। बाबू, एक बात ध्यान में रख ले, जी तो या खा ले, आज तो पी लेण दो। किमे कोनी पीणा, और गोली ले जा, तू भी गोली ले दे बाबू खातर। काका, हाथ जोड़ूं सूं मैं, ये ढूंढ ना बसण दे कुकर ए, ठीक सै, मरना राम का कोनी होणा। जा तो। जा तो। टिंगर, तू कोनी किसे काम का, जै थोड़ी देर पहली ल्या दे ना, तो या और इतना तो मैं पी पाऊं, और तू भी ऐन मौका पर ल्या सै। हमें तेरी भलाई खातर करां, यो तो सब बावळा, जद तेरी बातां में खड़्या रहवै सै। अरे बाबू, खाए पी ते कोनी मरे। ओ मेरा बाप, तन्नै जरूरत सै नहीं, तू एक बार ठीक हो ले, फिर तेरे खातर बोतल ल्या के धर दूंगा, तन्नै कड़े तै किमे मंगवाण की जरूरत कोनी। अरे याए तो मैं सोचूं सूं, ठीक हो ज्या तावळा सा। फिर ठीक दवाई पाणी लेगा जदे होगा। भाई, मन्नै नू भी कही थी, मैं हाथ कर ल्या दूंगा, वो बढ़िया दारू सेधै कोनी, मैं वो ढंग का ना पीवै। मैं न्याय कोनी, बोला, ल्या के दे तो ही ल्या के दे, नहीं मैं तो ये मरूं। बाबू, नू दवाई अर पीसा काणी तो तन्नै मरण कोनी दूं। अर जब नू बैल करके मरेगा, मैं हाथ कोनी अड़ा सकदा। अरे बात तो तू ठीक कह सै, यो भी नाटै था, इस गेली मैं धक्का कर लिया, इसका और जी नै कलेश करवा दिया। आगे तो कहोगे ना, न्यू ही कर लूंगा, टेम पर दवाई लूंगा और परहेज करूंगा, कोन पीवां भाई। जा रे, बाबू खातर वो नारियल ले आया था, वो लिया। ठीक है बेटा, या जिंदगी के बार बार मिले सै, को दिन और बैठे सां बालकां में, अर यो बैल करांगे ना, तो तावळे राम नै प्यारे हो जावांगे। बाबू, तू घरा रह नी, मन्नै जमा ए सोच कोनी, यो इसकी तो है बालक बुद्धि, इसनै के समझा ले अर के ना समझा ले। अरे बालक बुद्धि तो के सै, बाबू का कह्या भी कोन टाल सकै था, इसकी जान मरण में आएगी। चल कोई नी, आगे तो ध्यान राखिए।